सुन ना। का होगे? ते हा। हाँ। कोई होटल में नाश्ता करबे, ठीक है? हाँ। अउ बिना पैसा दे जा सकथस, इतना डेयरिंग है तोर में? हाँ, जा सकत। पियत हे? आम पना। आम पना। पहली बार पियत हूँ का संगवारी हो। एक संगवारी हो, हमन पहुँच गए हन मौसी घर। अउ देख सकत हो, ए देख, ये सगा आके बैठ गए हे। ओए, कतना बेर के आके बैठे हस? पानी वानी तको दे रही, शरबत अरबत तको पी रही संगवारी। फाइनली अब हमन इनवाइट करत हन, चलो। आना छोटे, तहूँ आना। अरे यार, लेकिन देखन दे, हमर मन तरफ से नॉर्मल। छोटे से गिफ्ट। बहुत बहुत धन्यवाद। ए तोर बर। अरे ओला दे ना भाई, लगा रखा था ते। हाँ। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगिस यार। ठीक है, का बताऊँ? सुंदर है। बहन, हमन ना नहीं आ पा रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर मन के जैसे कि पता है ना आप मन ला, नवरात्रि में हमन जंवारा बोवत हन, तो कार्ड वार्ड बांटे के प्रक्रिया चालू हो गए है। अउ एला देखथो, का करत हस? ये तो कार्ड में नाम लिखत है यार। चल ना, चल ना, जल्दी कर। कहाँ है? मार्केट? मार्केट नहीं जाना है, कार्ड बांटे बर जाना है। अच्छा। हाँ संगवारी हो, कार्ड बांटना है, हमन स्टार्ट करत हन, काबर कि अब ज्यादा दिन नहीं बचे है ना संगवारी, के दिन बचे? 8-10 दिन। 12 दिन, पूरा गिन के 12 दिन बचे हैं। तो संगवारी हो, हमर घर जंवारा बोवत हन, जैसे कि आप मन ला बताए छो पहली हमन, तो आज पहली स्टार्ट करत हन हमन कार्ड ला बांटना। बहुत सारा कार्ड ओती भाई मन बांटत हे, अउ मैं जितना लाए रहे हूँ अपन एकर मतलब मइके डहार बर अउ मोहल्ला बर अउ अपन दोस्त यार फैमिली मतलब पहचान के मन बर, तेला हमन स्टार्ट आज करत हन। बाकी भगवान में देवता में चढ़ गए हे अउ गांव तरफ बंटना भी स्टार्ट हो गए हे संगवारी हो। आज हमन जात हन बांटे बर पहला कार्ड, तो चल भाई आके लिखूं बाकी ला। ठीक, तो अभी जात हन संगवारी हो कार्ड बांटे बर। काकर काकर घर जात लिस्ट ला वही में दबा दे। मतलब जेकर घर बनात बनही ना त बनाबो। काकर काकरो घर नहीं। बताओ अभी ना एकर मतलब मइके परिवार डहार जावत बड़ी माँ मन घर जात हन। बड़े पापा बड़ी मम्मी मन घर जात हन पहली, ओ तरफ देख आबो। अउ कोई कोई संगवारी मन के घर भी है ओ तरफ, ओ मन ला भी देख आबो। तो ये देखो संगवारी मन कार्ड। अच्छा, चल। चलो, मिलता। अउ अभी हवन हमन तेलघानी नाका चौक में, अउ ये पियत हे आम पना। आम पना। पहली बार पियत हूँ का संगवारी, एको बार नहीं पिए रहिस हे, है ना नोनी? ते लायच नहीं हस बिहाव में। वाह। अकेला अकेला। अरे, तब मोर शादी भी होए तो अभी हमन ला कुछ साल हो, ओकर पहली भी नहीं पिए। तो बताओ संगवारी, कितना एक बात है, रायपुर शहर में रह के आम पन्ना नहीं पिए। अउ अभी हमन हवन तेलघानी नाका चौक में, अउ ये काका के पास पियत हन आम पन्ना। ओकर बाद हमन जाबो अभी हमर मौसी घर, ओकर बाद फिर हमन शाम को मिलने वाला हन काकर से, प्राची से, काबर कि ओकर एनिवर्सरी में हमन संगवारी हो मिल नहीं पाए रहे ना ओकर से, एकर वजह से अभी जात हन मिले बर, है ना? तो सबो ल पीबे यार, मैं अलग से लों का, पी डरबे नहीं, एक गिलास ला पी लेबे यार, पी डरबे ना, अउ बना दे काका एक गिलास। नहीं पी सकूं करके एक एक गिलास ले बोलिस हे। हाँ। पहली बार पियत ना एकर वजह से। संगवारी हो, आप मन ला भी पीना रही ना, ते मन जरूर आओ, एक नंबर बनाए हे काका, मस्त लगा स्वाद है। पिए से ना पेट में जितना भी गर्मी है, भूख भी लगी और पेट भी साफ। ठंडा करथे ना पेट मस्त। हाँ। अच्छा, अच्छा करेस तो पिला देस, मोर पेट ऐसी गरम गरम। गलती कर देंव तोला पिला के, बार रोज रोज पिलाए लगी तोला। अबे बार बार पिलाए लगी संगवारी हो, एकरे सेती मैं नहीं पिला रहे हूँ इतना दिन। डॉक्टर करा जाए के जरूरत नहीं पड़े, पेट में दर्द दर्द निकला, हाँ। लड़की ने तो मार दे। हाँ। समझ गए? प्रॉब्लम है सब, ये सब साफ करते हैं। समझ गए? ऐसे? डॉक्टर को बॉटल लेके बॉटल भर भर। मैं पी डरेंव संगवारी हो, अब एकर पारी आगे पिए के। एक पीथस कि तेरे भैया, मैं तो पहली बार पी। अभी कम हो गए, ड्यूटी करत रहो ना, जब फील्ड में रहो ना तो रोज पियो। हाँ, गर्मी दिन में। मतलब जहाँ दिख जाए तब पियो। पियत रहो, पता नहीं चलिस हे। अब पिए के बाद ना खत्म है बाद। मुख स्वाद अच्छा लगा। नहीं, अच्छा लगा स्वाद, थोड़ा मिर्ची टाइप से लगा। यही भी लगा था ना, तेकर वजह से। पहुंच गए हन मौसी घर। अउ देख सकत हो, ए देख, ये सगा आके बैठ गए हे। ओए, कतना बेर के आके बैठे हस? पानी वानी तको दे रही, शरबत अरबत तको पी डरी संगवारी हो। तेकर बाद सुरता। तेकर बाद याद आथे ब्लॉग बना के। ते हमेशा अइसे करथस, तोला ब्लॉग के ध्यान ही नहीं रहा है। ऐसे कुछ नहीं है, मोला अंदर आए के याद नहीं रहिसे संगवारी हो, लेकिन बैठे तेकर बाद याद आइस कि अरे यार, वीडियो कंटिन्यू करना है। तो हमन पहुंच गए हैं मौसी घर। अब कार्ड वार्ड तको दे रहे इसका। कार्ड वार्ड देवा गे, शरबत अरबत पी डरे। शरबत पानी पी डरेन। ए, अभी वो घर ही सुते रही संगवारी हो, मौसी है हमर। सपना का कहते हैं, मैं सपना देखत रहे हूँ, हाव के हाव कर दे। सगा आथे कितना? हाँ। अउ ओती बर मौसा अउ दाई ह बाजार के तैयारी करत हे, बाजार लगाथे संगवारी हो। हटा, गोड़ ला हटा। लाओ, शरबत अरबत दे, वीडियो में दिखी। पहले दे दे, बताए नहीं है। हाँ ना। बने दिखा तो कैसे दिखबे? का स्पेशल खात हस? पोहा स्पेशल। तो संगवारी आते साथ मिल गए। आते साथ? तो कैसे? कितना बेर हो गए? हो गए। तो संगवारी हो, मस्त गरम गरम पोहा नाश्ता मिले हमन ला खाए बर। नाश्ता वास्ता दबाथन संगवारी हो। हमन छत में कनिक रील्स वगैरह शूट करबो कि का हम मौसी घर के। चल ना तो शूट कर। तो संगवारी हो, अभी एक आध ठन रील बनाना है, ओकर बाद फिर यहाँ से निकलना है, है ना? फिर कहाँ जाबो? तो संगवारी वाला का कथे? काला? जानी नहीं, इतना मत छे ना। गोबर के कंडा। संगवारी मन का तो जैसे नहीं है। एला चाउर किथे, एला खड़ा धनिया कथे, है ना? एला सूखी मिर्ची कथे। हाँ, वो देखा हरे। अउ ये दे, ये हरे जिमी कांदा, छोटे छोटे मस्त काट के सुखा है। कच्चा। बैठ तो, बैठ ना। सुन ना, ते हा कोई होटल में नाश्ता करबे, ठीक है? हाँ। अउ बिना पैसा दे जा सकथस, इतना डेयरिंग है तोर में? हाँ, जा सकता हूँ। हाँ। नहीं जा सकता हूँ बिना पैसा के। सामने बैठे रही, बिना पैसा के मन तो संगवारी हो, अमन अउ का नाम है, मेघा है ना? हाँ। मेघा हमन ला बोले है कि भैया हमन ला अपन तरफ से एक डेयर दो, हमन ला एक चैलेंज दो, हमन ओला करबो ऐसे करके। तो मैं हा तुम दोनों झन ला एक ठो डेयर देथों। तुमन ला कोई भी होटल में जाना है, नाश्ता करना है, तुम्हारे आसपास के जो भी होटल होही, वहाँ नाश्ता करना है अउ बिना पैसा दे तुमन ला वहाँ से निकलना है। तो का रिएक्शन आथे अउ कितना डेयर है, कितना डेयरिंग है, ये आप मन ला ये वीडियो में देखे बर मिलही, मतलब हमन ला देखे ल मिलही। तो तुहर मन बर यही डेयर है। अउ देखथन हमन भी वीडियो ल देखबो, है ना? कि आप मन के हमर चैलेंज, हमर चैलेंज ला पूरा कर सकथो कि नहीं कर सकथो? अउ सेटिंग फेटिंग वाला होटल नहीं रहना चाहिए, हाँ, है ना? सेटिंग वाला नहीं होना चाहिए। अउ वीडियो पूरा बनना चाहिए, वीडियो के रिएक्शन पूरा आना चाहिए कि वीडियो में का होइसे, का बोलिस होटल वाला हा, अउ तुमन का बोले होटल वाला हा। तो ये डेयर है तुहर मन बर। चलो जल्दी कंप्लीट करो अउ जल्दी वीडियो ला डालो ताकि हमन भी देखन, है नहीं? हाँ, बहुत मजा आने वाला है। यो हमन ला ना मौसी घर से वापसी होत में बहुत टाइम हो गए, बहुत। फाइनली अब हमन इनवाइट करत हन, चलो। आना छोटे, तो आना। अरे यार, लेकिन चप्पल पहन। चप्पल पहने? कौन चप्पल पहने? कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलिए। हाँ। हाँ। ले त एक ठन फोटो खींचूं अइसने। आवत हे। ऐसे ए तरफ मुंह करो तुमन, ए तरफ। फोटो खींचूं एक ठो। तो तहूँ आना भैया। लेना, चल जी ना, लेना गीता, इसे देना कार्ड यार। अरे यार, हाँ। बस। और तोला पता है, बदला लेथों मैं, हाँ। बदला लेथों मैं, हाँ। बदला? काबर बदला ले? भगवान वाला, वैसे नहीं, मजाक करत हों मैं, हाँ। बदला भी नहीं लेवा, तुम्हार मजबूरी समझबे ते, हाँ। हाँ, मजबूरी, शादी मनाए बर गए, मजबूरी हो। हाँ भैया। हमर मन तरफ से नॉर्मल। छोटे से गिफ्ट। बहुत बहुत धन्यवाद। ए तोर बर। अरे ओला देना भाई लगा रखा था ते। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगिस यार। ठीक है, का बताऊं? सुंदर है। बहन, हमन ना नहीं आ पा रहे। धन्यवाद, धन्यवाद। कोई बात नहीं, होता है। नहीं आन त आखिरी, कसम से आखिरी सही। हमन लगे, हमन जैसे मोला ऐसे लगत रहिसे कि जैसे एकदम घर के शादी नहीं रहतिस ना, तो हमन भले जातेन 1 घंटा बर, अउ मिल के आतेन, ऐसे करके सोचे रहे। टाइम निकालबे। लेकिन ना, अब एकदम का है, 10 बजे जाके बिस्तर में लेटिस त फिर अब 10 बजे का करे बर जाबो? हमन 10 बजे फ्री होए। 12, 1 बजे सब गिस हे। 12 तो बज ही गए। 12, 1 बज गए। बज गए। अब एकदम लास्ट में भी आते हैं तो अच्छा नहीं लगतीस ना यार, है ना? तो बस। तो चलो संगवारी हो, भाई मन ला कार्ड वार्ड भी दे डरे, है ना? हाँ, मैं बहुत कंफ्यूज रहे हूँ यार, मैं ना कहीं डबल एक्सेल तो नहीं लगत होही, का है ना, मैं सोचेंव मतलब डबल एक्सेल भी लग जाथे कई बार, कट साइज कट, हाँ, थोड़े छोटे रहिथे ना कई तब मोला का लगिस कहीं पेट वेट टाइट मत हो जाए यार, का है फिर मैं फिर मोटल्ला घर वाला टाइट हो गए बोली। डबल एक्सेल है। भी वीडियो बना। चलो संगवारी हो, अब हमन भी घर निकलबो अउ हमन घर निकलत हन। यहू मन निकलत हे। धन्यवाद। मिलथन बहुत जल्दी। धन्यवाद आप मन के। मिलथन बहुत जल्दी। अउ है ना, कहीं अच्छा मौका हो या कहीं ऐसे मौका जरूरी नहीं है। मौका, हाँ, अब एक बार नहीं आए तो वही। हाँ, बोलो, जीवन भर बोलो। 10 बार वो एक बार भी तो बोल सकता है, बोल सकता है, बोल सकता है। दूर आके चुप। बोल सकते हैं। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। अब हमन जाबो घर, अउ काफी टाइम से मुक्कू मन भी बंद हे, ओमन भी परेशान हो जाथे। हाँ, बाहर रहथे ना तो दिक्कत नहीं रहय, अउ पिंजरा अंदर डाल देथन ना तो फिर वो पागल चिड़चिड़ाए टाइप के करथे ओमन। हाँ। अउ मम्मी है ना, ओला रख नहीं सके, वो ओकर से चिड़चिड़ाथे वो ह, एकर सेती। अब वो जाबो ना, एक ठो बॉटल दे दूँ ना, वो खुश। कटत रहे हो का? अब जाबो ना, तो एक ठो बॉटल दे देबो ना, खुश। हाँ। हाँ।